जय सेवालाल। मारो नाम छ राजू नाईक दफेदार। मारो तांडो बळ्ळारी जिल्ला, हरपनहಳ್ಳಿ तालुक, बापूजी नगरा मोटो तांडो, ये तांडेम रेवाळो छु। मारो education MSW graduation MD छ। म गोर शिकवाडी, गोर सेना लारे 3 वर्षेती गोर शिकवाडी सोबती कन काम करू छु। अन 2019 वर्षेती म गोर शिकवाडीरो बळ्ळारी जिल्लारो गोर सेनारो जिल्ला प्रेसिडेंट करताणी काम करू छु। भिया, गोर शिकवाडी कतो काई छ? भिया, जगेरे कालाम जगेरे पुटे पर काई जेर मारत छ, जेर मान, जेर याडी भारी कष्टेती पाळ मेले छ, कष्टेती ओन शिका मेले छ, काई चाल चलन, बोली चाली, रीति रिवाज असे काई शिका मेली छ, वोन से भुलाडी पाडते जारे छ, वोन से गमाते जारे छ, बाल बच्चा से भुलाडी पडाते जारे छ, ये सेज गमतो जारो छ। जना वो याडी वोरे बाल बच्चान से शिका मेली छ, जना वो से भूलगी छ, जना वो याडी भी शिकारी कोनती आजेर घडीन, अन बाल बच्चा ही शिकरे कोनती, जना आपणो समाजेर संस्कृतिर से सत्यानाश वेतो जारो छ। आजेर घडीन गोर समाजेर काई रीति रिवाज, परंपरा, रूढी परंपरा, ये काई गमातो जारो छ। जना गोर समाजेर याडी केरी छ बा, जेर जेर बाल बच्चान, जेर जेर येन, जेर जेर मा शिकावतो, गोर समाजेर याडी शिकारी छ। वो याडी काई शिकारी छ? ये वाटेन चालो, आपणे बाप दादा पाड मेले जे वाटेन चालो, आपणे होटेर पेनार वाटेन चालो, हई रो, हई रो केताणीन शिकायवाळ गोरूर जगेर याडी कोई तोई रतो, ऊ छ गोर शिकवाडी। पछ गोर सेना छ भा, गोर शिकवाडी, ई याडी छ गोरूर, सेनी शिकारी। संघ संघटनेवाळोन मार केणो छ, ये से पिसा खायवाळ संघटने कतराई को हजार छ। अन रजिस्टर वेताणी घरे पडी जको संघ संघटने कतराई को छ। लपण जातेरे वास काम करेवाळ संघ संघटने मार अतरा उमर निकळ मेलो छ, म भी देखरो छु, लपण कती भी दिकारी कोनती। जातेर कालामा काम करेवाळ कुणसी संघ संघटने दिकारी कोनती। जेरे कालामा आजेर घडी मार आंखीर मुंडा दिकारी जको कोई तो संघटने दिकारी छ कतो, आजेर घडीन गोर शिकवाडी ई एक मूवमेंट छ, ई एक चळवळी छ। खेडर बेस तांडू तांडून जाताणी प्रचार प्रसार करताणी, तांडेर लोकोन एक करताणी, तांडेर याडी भेनेन एक करताणी, सेनी सोबत रेताणी, एक जाग चाला, आपण संस्कृती संप्रदाय बचाडन जामा केताणी, एक वाटेती चलालेन जारी छ, ऊ छ गोर शिकवाडी। अन गोर सेना छ रोडे पर उतरेन काम करेरो, आपणो हक अधिकार काई छ, उतरेन काम करेरो छ। ई छ आज 19 वर्षेती काम करेरी छ। येरो फाउंडर छ, येन काई चालू कर मेलो जको माटी छ, माटी काशीनाथ गुल्लप्पा राठोड। येमा भिया गोर शिकवाडी गोर सेनामा छ दे, गोर शिकवाडीमा छ जे नोकरीन छोड देन, याडी बापेन छोड देन, भाईपणान छोड देन, खेत वाडी अनुरो पूरो परिवार छोड देन, मरिये तो भी जाते सारू, कटिये तो भी जाते सारू, अन हम जातेरोज काम करते मर जाया केताणी, सेवा भाया काई, वोरो सपनो वतो, मारे गोरून गोर करायूं, गोरून केसुलार फुले जिम फुलायूं, अन गोरूरो गोरवट राज लायूं केन काई केवो तो, वो सपनो सेवा भायारो अधूरो रेगो छ। वो सपनेन पूरो करेवास आजेर घडीन महाराष्ट्र राज्यमा फुल टाइमर वेताणी, याडी बाप काई सेजी छोड देताणी। हाँ। ये जगे पर छ जकोज मार याडी बाप, ये जगे गोरमाटीज मार भाईपणा, ये जगे याडी ओज मारी याडी हो। अन सेज मारो बंधु भळगा केताणी लेलेन, सेवा भाया काई कुंवारो रेन मरगो तो, जीवज आजेर घडीन नोकरी, प्रोफेसर नोकरी छोड देताणी, आपण जातेर कालाम कुंवारो रेन सेवा भायार नीवज काम करतो म लास्ट लगुनी रेन मर जायूं। अन गोरूरो गोरवट बचन रियो तो लायूं, नो तो मार आंगेर पीढ़ीन वता जायूं केताणी काई लेलेन, वोरो सपनो लेलेन काम करो छ, अन जीवतो भी छ, वोरो नाम छ संदेश चव्हाण, प्रोफेसर संदेश चव्हाण। अन आजेर घडीन कर्नाटकामा अरुण दिगंबर चव्हाण, ये भिया भी फुल टाइमर वेन काम करे, फुल टाइमर कतो विया करेवास छे, करेनी जायनी, छ जको माँ बाप याडी बाप सेनी छोड देताणी, जातेरे कालाम काम करे छ। अस 10 मनक्या छ, 10 मनक्या। ओमा 2 नंबरेरो अरुण भिया छ, अरुण दिगंबर चव्हाण। ई भिया जको कराटे मास्टर हवा, अन काई आपणे देशेन कराटेमा गोल्ड मेडल मारताणी लान दे मेलो जको गोरमाटीरो भिया छ। अरुण दिगंबर चव्हाण केताणी आज कर्नाटकामा हिंडरो छ, विलास रामावत तेलंगाणामा हिंडरो छ, अन अजी 10 मनक्या छ, दसी मनक्या लारे कती कती दुसर दुसर स्टेटेमा हिंडरे छ, जगेर भारतेर गोरून एक करणू केताणीन घणो मोटो सपनो देख मेले छ। आणि ये काई टकडा टकडा कर मेले छ, टकडा टकडा कतो मार तांडेम एक संघा, मार जिल्लाम एक संघा, तालुकेम एक संघा, मारो एक संघा, मार तांडेर एक संघा, काई तांडेरी टकडा टकडा कर मेले छ। ये कोई जगेरे पुटे पर लान काम करेवाळ संघा संघटने काव केताणीन म भरपूर के सकू छु। अब कोई गोरून राज मळायेर छ तो, गोरून नायकी लायेर छ तो, ऊच गोर शिकवाडी गोर सेना लाव छ आंगेर दाड़ेम केताणीन। आजेर घड़ीन लाखो लोक काम कररे छ, अन अजी करते बी छ, अन दी दाड़ेर खेडर कॅम्प केताणीन म हरपनहळ्ळी तालुकेमा आयवाळे दाड़ेमा मेलायवाळो छु। कोई नौकरीवाळ मनक्या, अन एज्युकेटेड मनक्या, बाई पोरी भिया कोई बी रतो बी, आन तम सांभळो केताणीन म आशा करताणीन मार वातेन थांबरो छु। जय सेवालाल टीव्ही आमेली छ नी, तो टीव्ही पर काई? जय सेवालाल टीव्ही आमेली छ भिया, असी टीव्ही नानी नानी तरीकाती काम कररी छ, लपण जय सेवालाल टीव्ही काढ मेले जेन मार धन्यवाद छ। गोरूर कालामा काम करो, गोरूर काई काई अन्याय अत्याचार वेरो छ, काई काई समस्या छ, अन ऊपरी बी काम करो, अन जगेन बताओ बा हमारो समाज असो छ। देखो, आजेर घड़ीन आपण कर्नाटक राज्यमा आपणो ना कानू करन केरे छ, एससी माती कानू भा। एर प्रकारती वाते करेर छ, अना अजी गोर टीव्ही चॅनल, घण टीव्ही चॅनल छ, लपण कोई दूसरी टीव्ही चॅनल कर सके नी आपणो काम, आपणच करणो कर सकिया। वो एक वात कच, मातेर माई मत छ, मतेर माई ताकत छ, ताकतेर माई साथ छ, साजेर माई राज छ, अन सेरी जड़मूळ ई मातो छ मातो। ये गोरमाटीरे मातेन सदारे सारू, ये गोरमाटीरे मातेन आंग लाई सारू, गोरमाटीर बाल बच्चान आंग बढ़ाई सारू, आजेर घड़ीन गोर शिकवाडी गोर सेना काम कररी छ भिया। आज राजू नायक गोर शिकवाडी गोर सेनार ಬಗ್ಗೆ आज संपूर्णವಾಗಿ आपणे बंजारा समाजार ಬಗ್ಗೆ आज संपूर्ण माहिती दिनो छ। आज राजू नायकना जय सेवालाल टीव्ही आज धन्यवाद केता।